अफगान फौज के साबिक डायरेक्टर मिलिट्री इंटेलिजेंस और स्पेशल ऑपरेशंस फोर्सेस के कमांडर जनरल सैयद समी सादात ने इंकशाफ किया है कि अफगान तालिबान भारत से माली इमदाद लेकर पाकिस्तान में दहशतगर्दों की पुष्टपनाही कर रहे हैं। तालिबान कोशिश की पाकिस्तान पर जिद बांधी हर ग्रुप अमलियातुन की आगा सपोर्ट की आगा हिमाया की دا خبره هم سي ده چې طالبان د هندوستان سره ډېر نږدې روابط لري، پیسې جندې اخلي او دغه پیسې بیا دوی ټي ټي پي ته ورکوي او بلوچستان ته ورکوي چې په پاکستان کې عملیاتونه وکړي. د اسرائیلو سره د طالبانو په رابطه अफगान फौज के साबिक डायरेक्टर मिलिट्री इंटेलिजेंस और स्पेशल ऑपरेशंस फोर्सेस के कमांडर जनरल सैयद समी सादात ने इंकशाफ किया है कि अफगान तालिबान भारत से माली इमदाद लेकर पाकिस्तान में दहशतगर्दों की पुष्टपनाही कर रहे हैं। طالبان کوشش کی چې د پاکستان پر ضد باندې چې هر ګروپ عملیاتونه کوي هغه سپورټ کی هغه حمایه کی. دا خبره هم سي ده چې طالبان د هندوستان سره ډېر نږدې روابط لري، پیسې جندې اخلي او دغه پیسې بیا دوی ټي ټي پي ته ورکوي او بلوچستان ته ورکوي چې په پاکستان کې عملیاتونه وکړي. د اسرائیلو سره د طالبانو په رابطه